रॅशनाची ड्रायव्ह आख्या बाणाल्यांत आनी आख्या गोंयांत आमी चालू दवरलो आहा आनी सायमल्टेनियसली पावस कमी जालो आनी डेंग्यूच्यो केसीस वाडपा आहा अशें म्हूण चिंतून प्री मेजर प्रो एक्शन जो गव्हर्मेंट केन्ना कोना सो आमी आज आम आदमी पार्टी बेनावलीम युनिट हे आज फॉगिंग टू प्रिवेंट डेंगू फ्रॉम हॅपनिंग हे कॉमेस केलां आमगे बाब डायलन 3rd वॉर्डाचो जो पंच आहा हे वॉर्डासून आमी कॉमेस केलां तेगे वॉर्डा ज्यो कॉमन प्लेसीस आहाय त्यो कॉमन प्लेसीस कॉमेस केले एक वॉर्डा एक लायन घर कावर केले आनी मागीर आमी हिंगा हो कॉमन प्लेस जो फिश मार्केट आहा कोलवाचो थिंगा आमी फॉगिंग केले सो द मेसेज इज व्हेरी क्लियर द मेसेज इज दॅट लेट अस बी प्रोएक्टिव्ह अँड लेट अस बी कन्सिस्टंट इन दीज एक्टिविटीज ह्या वर्साक इलेक्शन जातली म्हणून करपा नाय त्या वर्साकूय करूं जाय आनी हो सिस्टम आम कॉमेस करूं सोदताय आज स्टार्ट कोताय आज सोन आख्खे कॉन्स्टिट्युएन्सी आमी बेनावलीमचे कॉमन प्लेसीस पयलीं कवर करतले आनी आफ्टर दॅट प्रत्येक वाड्या वचोन आमी फॉगिंग करपाक कॉमेस करतले हे फर्स्ट राउंड काबार जालें म्हणटरी आमी एक नंबर डिक्लेअर करतले आख्खे कॉन्स्टिट्युएन्सीन कोणाकूय लोकांक जाय जाल्यार तेम आम कॉल करचें आम पंचांकूय अप्रोच जातले आनी थ्रू द पंचीस वी वील गिव दीस मशीन टू डू द फॉगिंग to carry out the fogging in all the villages, all the 7 villages of the constituency. The idea is to set an example that ह्यो वस्तू त्या टायमार जावपा जाय त्या टायमार जायना जाल्यार तेजे फाटल्यान कोण कांयच फायदो ना दिस इज द टायम वेर द मॉस्किटोज आर गोइंग टू ब्रीथ and this is the time we all have to come unitedly and start fighting against dengue. Like how in Delhi आमगेलो 10 दिन 10 हफ्ते 10 दिन 10 मिनट म्हणून एक आमी टीम कॉमेस केलो म्हणजे 10 सोमना तुले 10 दीस ते 10 दिसान तुले 10 वरांचेर 10 मिनट्यो सो 10 हफ्ते 10 दिन 10 बजे 10 मिनट ऑल द पीपल ऑफ Delhi got together for those 10 minutes and started seeing that no stagnant water is there in their houses आणि वो मॉड्यूल जो तेम कॉमेस केलो थिंगा तेक इन्स्पायर जावन आमी हे फर्स्ट स्टेप कॉमेस केला without holding any power, without being here. But these are the things that we are going to implement if the people of Benaulim give us an opportunity to be there and to lead them in this constituency. Esle आमी procedures आणि esle modules, ration module, dengue prevention modules, असले modules आमी implement करून लोकांक ही सर्विस आमी पावती मुखारी करतले. So I think thanks to Dylan, thanks to the team. हेच्या मुखार नेक्स्ट वॉर्डान आमी असोच रावतले आणि दिस प्रोसेस इज गोइंग टू कंटिन्यू टिल वी कंप्लीट दी मॅक्सिमम प्लेसेस अँड मॅक्सिमम हाऊसेस इन दी कॉन्स्टिट्युएन्सी.